अभी हम पहुँचल बानी बिहार के प्रसिद्ध बाबा धाम बाबा गरीब स्थान के स्थान पर। आई दूर से ही मंदिर दिखाई देवेला जब सोनपट्टी के अंदर आदमी प्रवेश कैलक ह एक बाद मंदिर दिखाई देवे लगल। देखी हम नज़दीक ले जाए के प्रयास करत तनी। हम सुशील कुमार प्रेमी रुआ लोग के बीच हम फिर से बिहार के प्रसिद्ध बाबा धाम बाबा गरीबनाथ के स्थान में हम लेके पहुँचे के प्रयास करत तनी। रुआ लोग देखी लो ये वीडियो रुआ लोग के अच्छा लगी। हमार तो यह हमेशा रहता कि भाई एक से बढ़ के एक ऐतिहासिक चीज़ के पास ले जाए, वो लोग के दर्शन कराई दिखाई। बाबा गरीबनाथ के मंदिर बाबा गरीबनाथ के मंदिर मुजफ्फरपुर पूरा बिहार के गौरव बाई। आएजा हर एक साल सावन में यहाँ जैसे बाबा बैजनाथ धाम में भीड़ लागेला वैसे ही यहू जा बहुत ज़्यादा लाखों लाख की संख्या में कांवरिया लोग पहलेजा घाट से जल लेके यहाँ पहुँचेला लोग। आज बा जल चढ़ावेला लोग। रोल के बीच देखी हम दिखावे के प्रयास करतनी और अंदर भी हम ले चले के प्रयास करब। देखी लोग रुआ लोग ई बाबा गरीबनाथ के ई गलियारा है। गलियारा में दोनों तरफ मार्केट सजल बा। बाबा गरीबनाथ के दर्शन करावे के अब हमनी के पहुंच चुकल बानी सब बाबा गरीबनाथ मंदिर के जगह पर। देखिए हमनी के आगे नहीं सब बाबा गरीबनाथ मंदिर बोर्ड भी लागल बा। पूरा कोशिश तो यह रही कि पूरा मंदिर के पार्ट देखावल जा। मंदिर के प्रांगण में हमने के पहुंच चुकल बानी सब। आई बाबा भोलेनाथ के आज बहुत ही देखी आज बहुत बढ़िया समय मिल गए कि फाका बा और वो लोग बहुत नजदीक से दर्शन कर। प्रेम से बोलिए बाबा गरीबनाथ की जय। बहुत ही बढ़िया समय में आदमी पहुँचल बा कि जो फाका बा आ बहुत ही बढ़िया से दर्शन करे के मौका मिलल। ले सकते हैं। आइए उधर से आप लीजिए। हम है आप लीजिए। चलना है। एक कुआं बा बीच प्रांगण में देखे लोग रुआ लोग। कार्तिक के जी महाराज की मूर्ति बा। माता पार्वती के मूर्ति बाई बगले में। गणेश भगवान की मूर्ति।
के एक साथ इहो राधा कृष्ण के मूर्ति बा। बहुत ही बढ़िया मनोरम दृश्य बा। एहुजा देखे लायक चीज़ बा, घूमे लायक चीज़ बा। सूर्य भगवान के मूर्ति बा एहुजा स्थापित। रात्रि के समय रात के करीब 9 बज रहल बा। ऊपर के भाग दिखावे के प्रयास करतनी हम। ऊपर सीढ़ी के द्वारा आदमी लेके पहुंच रहल बा। ऊपर भी मंडप बा। माँ अन्नपूर्णा मंदिर, माँ अन्नपूर्णा माता के मंदिर बा। श्री सत्यनारायण भगवान के मूर्ति, राम परिवार, ऊपर के दृश्य बा। एक बाद तीसरका तल्ला पर हम लेके चले के प्रयास करते हैं। देखिए पूरा रुद्राक्ष से बनल बा शिवलिंग बसहा साथ में। नीचे वाला जो बड़ के पेड़ बा ऊपर बा आयल 3 तल्ला पर दिखावे के प्रयास हम कर रहल बानी। देखी लोग वालों बहुत सौभाग्य से शांति से सब देखे के मिल गए है। शूटिंग करे के मिल गए है लोग के सामने। प्रयास ये करते नहीं। ये देखी बहुत ही अद्भुत दृश्य बा। बहुत ही अद्भुत दृश्य बा। देखी ये पार्ट से देखें। फिर वालों के पार्ट से देखा के हम प्रयास करता नहीं। देखिए लोग वालों
ठीक बा, हम फिर से अगला वीडियो लेके प्रस्तुत होके कोशिश तो हमारी है बा एक से बढ़ के एक चीज़ एक से बढ़ के एक स्थान पर वो लोग के घुमावे के प्रयास करी आ देखावे के प्रयास करी। हम सुशील कुमार प्रेमी वो लोग से विदा लेतनी। ये वीडियो कैसन लागल वो लोग कमेंट दी, हमार ज़्यादा से ज़्यादा लाइक दी, आगे पर शेयर करी, बढ़ाई। जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया। नमस्कार, प्रणाम।